समस्त को अभिनंदन। एक नूतन क्लास रे पूर्व क्लास रे आम आलोचना करते वर्ग संख्या। यही क्लास रे आम पढ़ा जाऊँ पूर्ण वर्ग संख्या एवं अजुग्म संख्या एवं एंक मध्य थिबा संपर्क। वर्ग संख्या आम क्या कहते वर्ग संख्या आम क्या कहते ना गोटे संख्या को सही संख्यार गुणिले गुणफल जोटा आमको मिलूला ताकू गोटे वर्ग संख्या कहते। गोटे संख्या को आम से संख्यार गुणा जमीक दुई रे आम दुई गुणवा आमको मिलूला 4 तेणु 4 के आम कहते वर्ग संख्या। तेणु सारे ए वर्ग संख्या और पूर्ण वर्ग संख्या मध्य कौन सारे संपर्क कौन ना दुटा जिनस एका ना अलग। वर्ग संख्या को आम कौन कर जे सबू पूर्ण वर्ग संख्या गोटे वर्ग संख्या हो पारे कि वर्ग संख्या गुड़ा पूर्ण वर्ग संख्या हो पारे। सार पूर्ण वर्ग संख्या कौन ना प्रथम तो सी वर्ग संख्या हो सेकेंड से पूर्ण संख्या भी हो कि वर्ग संख्या जदि जन मनकर कहला सार 6.25 से कह सार गोटे वर्ग संख्या हो पार मुझे हाँ हो पार ना केमी छुआ जान 6.25 वर्ग संख्या हम सी कहीपर सार कौन करनी ना सार 2.5 की मुझे 2.5 मल्टीप्लाई करी ताने मत मिल 6.25। तेणु सार 2.5 कि 2.5 मल्टीप्लाई कले मत मिलूँ 6.25। तेणु गोटे संख्या को सही संख्यार आम गुणिले आमको जो संख्या ता गुणफल मिलूँ से गोटे कौन वर्ग संख्या। किंतु यहाँ गोटे पूर्ण वर्ग संख्या कि मुझे पचारमी जे यहाँ गोटे पूर्ण वर्ग संख्या कि तुम कह ना ये सार गोटे पूर्ण वर्ग संख्या नुहे। कहीं नुहे कारण ये तो सार गोटे वर्ग संख्या पूर्ण वर्ग संख्या किंतु ये गोटे पूर्ण संख्या नुहे। तेणु सार पूर्ण वर्ग संख्या ताने किए आपड़ कहतु बहुत सारा अच्छे जमीती कि 1 अच्छी 4 अच्छी 16 अच्छी 25 अच्छी जमीती कि 36 अच्छी। देख कौन हो ना 1 हूँ 1 रो स्क्वायर से भाई आम 4 के लिखिपर 2 रो स्क्वायर 16 को लिखिपर सारे 4 रो स्क्वायर। तेणु एंकु आम कौन कर पूर्ण वर्ग संख्या कहीं ना प्रथम तो ये 4 4 गुणा हूँ 16 वर्ग संख्या जेहेतु ये गोटे पूर्ण संख्या भितर जाऊँगी 16टा तेणु आम कह पूर्ण वर्ग संख्या बुझे कौन आम 16 को ताने वर्ग संख्या कह हाँ कहीपर 16 को वर्ग संख्या भी कहीपर कारण 16टा 4 स्क्वायर कारण 4 को 4 द्वारा गुणिले आम 16 पाँच तेणु 16 भी गोटे वर्ग संख्या। ता माने नहीं तुम कह जी सब वर्ग संख्या समस्ते पूर्ण वर्ग संख्या ना हेनी किंतु जो गुड़ा सब पूर्ण वर्ग संख्या तुम कह से वर्ग संख्या हो पार मुझे हाँ। तेणु समस्त पूर्ण वर्ग संख्या गोटे गोटे वर्ग संख्या हो पार किंतु समस्त वर्ग संख्या पूर्ण वर्ग संख्या हो पार ना। खाता कलम लिखि नौ जमीक मुझे तुमको कहनी 6.25 गोटे वर्ग संख्या कौन ये पूर्ण वर्ग संख्या ना से भाई तुम आहरी बहुत सारा एग्जाम्पल तुम निजे खोजिकी जानवर मनकर 0.7 सहित मुझे गुणवी मत मिले कहते 0.49 0.49 मिलला। तेणु ये 0.49 जो मत मिलला कौन ये गोटे वर्ग संख्या मुझे हाँ वर्ग संख्या सर ना कौन पे ना 0.7 गला वर्ग संख्या मिलूँ कौन ये गोटे पूर्ण वर्ग संख्या ना सर ये गोटे पूर्ण वर्ग संख्या नुहे। कौन पर ये पूर्ण वर्ग संख्या हो पार कारण सर यहाँ गोटे पूर्ण संख्या भितर जाऊनी आम तो सार सब पूर्ण संख्या से ये पढ़ी ता भर तो 0 अच्छी 0 अच्छी +or-1 +or-2 +or-3 +or-4 ये सब अच्छा कहीं आम तो एक कहीं कौन देखनी। तेणु ये सारे पूर्ण वर्ग संख्या हो पार ना। तेणु क्लीयर पूर्ण वर्ग संख्या होगापाई से गोटे वर्ग संख्या होता दरकार द्वितीय से गोटे पूर्ण संख्या भी होता दरकार। तेणु बर्तमान आम जा तेणुटा आम सब बुझीपाल एवं जा आमर जे पूर्ण वर्ग संख्या कौन बुझिल एवं आस अजुग्म संख्या तुम सब जाच जो संख्या 2 द्वारा विभाज्य नुहे कि जो संख्या 2 द्वारा विभाज्य नुहे 2 द्वारा विभाज्य नुहे से सब अजुग्म संख्या। अजुग्म संख्या भितर किए किए जानती ना प्रथम जो सान अजुग्म संख्या 1
तापर आसे 3 5 7 9 11 13 एमती आगू आगू चलियो एगुड़ा सब अजुग्म संख्या से तांकरी भितर कौन संपर्क अच्छी आम टे आलोचना बर्तमान करिया तांकरी भितर कौन संपर्क अच्छी टी आम आलोचना करिया समस्त पेन खाता नहीं रही थो आ लिखुव खाली आम देखिले हेनी कागज कलम लिखा भी दरकार मुझे लिखुची तेना पूर्णवर्ग संख्या आम क्लीयर हेले अजुग्म संख्या क्लीयर हेले अच्छा छुआ आगू जो तुमको पढ़ेमी से मुझे डेफिनेसन गोटे नुआ कहबी जो वर्गमूल पढ़ेबी से पूर्णवर्ग संख्यार डेफिनेसन हो जो संख्यार वर्गमूल एक पूर्ण संख्या जो संख्यार वर्गमूल एक पूर्ण संख्या ताकू भी आम कौन कहते पूर्णवर्ग संख्या कहते आगू जो वर्गमूल पढ़ेमी से मुझे कही रखी किंतु एवं तुम जानी था जो संख्यार वर्गमूल जेहेतु पढ़ाए तेणु मुझे तुमको कहूनी तेणु जो संख्यार वर्गमूल एक पूर्ण संख्या ताकू आम पूर्णवर्ग संख्या कहीपर ये मुझे कहीदे मनकर 4 वर्गमूल वर्गमूल मान जोड़ार गोटे तेणु 4 के आम लिखिपर 2 × 2 तेणु याद गोटे आम केवल धनात्मक नहीं तेणु ये गोटे कौन पूर्ण संख्या तेणु ये गोटे हो कौन आम पूर्ण वर्ग संख्या किए 4 कारण यार वर्गमूल गोटे आम कौन पाँच पूर्ण संख्या आम केवल कौन प्लस को नहीं तुम कह सर 4 को तो आम एमती भी लिखिपर -2 × -2 हाँ लिखिपर तो ये यार वर्गमूल सर -2 आसपर बिल्कुल आसपर कारण 4 वर्गमूल प्लस और -2 किंतु तुम अष्टम श्रेणी में आम बर्तमान कौन ये +2 विषय आलोचना करेंगे आगू जो वर्गमूल पढ़ेमी एवं तुम्हें जानी था जे पूर्ण वर्ग संख्या हूँ कौन ना से गोटे वर्ग संख्या होता सहित से गोटे पूर्ण संख्या भी होती एतिकी नजर कर चल आगू मुझे पढ़ेना से तुमको क्लीयर करदेवी एवं आस कौन ना एक भितर संपर्क कौन अच्छी तुम ये लक्ष्य कर क्रमिक वर्ग संख्या मध्य रही पार्थक्य गुड़ खोजा तुम्हें कौन लक्ष्य कर क्रमिक वर्ग संख्या सारा स्टार्टिंग कौटी ना सर 1 4 9 16 25 36 ये सब अच्छा आम कौन करिया बर्तमान देख जो दुईटी क्रमिक वर्ग संख्या आम से 4 ରୁ 1 को माइनस कर पाया 3 सेमतिया 9 ରୁ आम माइनस करदे 4 की के पाया 5 से भाया आम कौन कर 16 ରୁ 9 को माइनस करदे 16 ରୁ 9 को माइनस करने के पाया 7 से भाया 25 ରୁ 16 को माइनस करने पाइबा 9 36 ରୁ 25 की वियोग करने आम के पाइबा 11 तेणु तुम सब कौन पाउच देख लो ध्यान से बुझ कौन कौन आम पाँच ना दुईटी क्रमिक वर्ग संख्या को आम जी माइनस करें सब गोटे अजुग्म संख्या पाँच ना ये सब कौन गोटे गोटे ना सर गोटे अजुग्म संख्या तेणु जदि आम दुईटा क्रमिक संख्या को कौन करिया दुईटा क्रमिक वर्ग संख्या मध्य पार्थक्य देखा तो आम सब कौन लक्ष्य कर लिखाई तुम्हें कौन लक्ष्य करच ना आम समस्त गोटे गोटे कौन पाँच अजुग्म संख्या पाँच जो अजुग्म संख्या को पुनश्च जदि आम सान वर्ग संख्या सहित जोग करुँच आम बड़ वर्ग संख्या पाँच जमीक ये 3 प्लस गोटे अजुग्म संख्या तुम पाइल ता सहित बर्तमान कौन कौची आम बर्तमान 1 को मिसेई के पाँच 4 बुझना ये जमी मुझे तुमको कही रखे 9 ରୁ 4 गने के 5 तो 9 ରୁ 4 गने 5 देखा ना नहीं बर्तमान यही जो अजुग्म संख्या या सहित जदि मुझे सान वर्ग संख्या माने 4 की मिसई दूची ताहले मुझे पाऊँ 9 पाऊँ एठी कौन कर ना 2टा वर्ग संख्या को मुझे माइनस कर 7 पाई अजुग्म संख्या से 7 सहित ये 2टा वर्ग संख्या भितर सान वर्ग संख्याटी को मुझे जोग करदे देखने मुझे बड़ वर्ग संख्याटा पाऊँ ना तेणु कौन लक्ष्य कर सब जापरच अच्छा आगू को जावा बर्तमान यही पैटर्न टी बर्तमान आम लक्ष्य करिया जे आस से कही जे आस क्रमिक वर्ग संख्या गुड़ मध्य पार्थक्य गुड़ खोजिला आम बर्तमान देख ये जिनटा को कौन लिखाई प्रथम कौन लिखाई 1 ध्यान से बुझतु 1 लिखाई 1 प्लस 3 लिखाई 4 1 3 5 लिखाई 9 1 3 5 16 1 3 5 7 9
माने क्रमिक अजुग्म संख्या सब जोग कराई 36। जमीक देख ये हूँ एक सहित जो 3 की मिसाला छुआ एक सहित जो 3 की मिसाला के पाइले आम 4 पाइले 1 3 तापर के मिसा 5 तापर देख 5 पर के डट 7 हो 7 पर देख के डट हो 9टा हो देख 9टा तापर 11टा देखिए 5 10 11 तेना बर्तमान आम कौन देखले ये ना गोटे तापर 3टा 5टा 7टा 9टा 11टा तापर 13टा 15टा एमती सब जीव मन पार आराम से। अच्छा कौन लक्ष्य कर छुआ ये तुम लक्ष्य कर ना आम सारे ये जिन लक्ष्य कर ये प्रथम गोटे अजुग्म संख्या प्रथम 2टी अजुग्म संख्यार समष्टि प्रथम 2टी अजुग्म संख्यार समष्टि हूँ 4 यानी कि 4 की आम लिखिपर 2 स्क्वायर बुझे से प्रथम 3टी अजुग्म संख्या तब के लिखिपर सारे 9 लिखिया जोटा कि 3 स्क्वायर से मुझे प्रथम लांगुएज भूल बुझुव प्रथम 5टी अजुग्म संख्यार समष्टि किए कहीपर प्रथम 5टी अजुग्म संख्यार समष्टि प्रथम 5टी अजुग्म संख्यार समष्टि किए कहीपर 5 स्क्वायर हम से भाया के हम जे 5 स्क्वायर इजिकाल टू 5 स्क्वायर 5 स्क्वायर माने 25 5 स्क्वायर के हम जे 25 कहीं प्रथम 5टी अजुग्म किए किए अच्छा देखी ना 1 3 5 7 9 प्रथम 5टी प्रथम माने 1 को स्टार्ट छुआ बारंबार कौन लांगुएज लक्ष्य कर प्रथम 5टी अजुग्म संख्या प्रथम 5टी अजुग्म संख्या माने 1 को स्टार्ट 1 तापर 3 तापर 5 तापर 7 तापर 9 तेणु 5 स्क्वायर तेणु गोटे बढ़िया पैटर्न तुम पाच ना पान तेणु जो कहमी 1 + 3 + 5 + 7 + 9 + 11 केते हो 36 तुमको केमी ना केतोटी अजुग्म संख्या देखिन प्रथम 1 2 3 4 5 6 6टी अजुग्म संख्या तो तांकर समष्टि केते हो 6 36 भाव ए गोटे पूर्णवर्ग संख्या आ अजुग्म संख्या भितर केते भल संपर्क अच्छी जदि आगुरी जानी ताने कमेंट बॉक्स लिख जदि न जानी ताने नो बोल लिख तो बर्तमान आम नेक्स्ट जिनस जावा नेक्स्ट जिनस कही कौन मोर तुमको कही सारी नेक्स्ट जिनस से तुमको कही जो जिन तुमको कहूनी 1 आउ ता सहित 3 जोड़ुची 1 तापर 3 ता सहित 5 जोड़ुची 1 3 5 तापर 1 3 आउ 7 तो प्रथम कौन कहते गोटे डट तापर तुम केतटा डट काटियो 3टा डट काटियो 1 + 3 तापर जो केतटा डट काटियो 3 पर 5टा डट मिसी बुझना बुझना ये सब तुम काटी पार तापर 7टा बुझना बुझना 1 + 3 1 + 3 + 5 1 + 3 + 5 + 7 तो आम कौन देखिले छुआ आम देखिले ना प्रथम n संख्यक अजुग्म संख्यार जोगफल प्रथम n संख्यक अजुग्म संख्यार जोगफल कौन n स्क्वायर या अर्थ कौन छुआ ना मु कहमी जे प्रथम 10टी अजुग्म संख्यार समष्टि एबे तरीका जानी सारे सब कौन कह 10 स्क्वायर जे केते 100 आस परीक्षा कर देखिया प्रथम 10टी अजुग्म संख्या किए ना सर 1 3 5 7 9 11 13 15 17 19 1 2 3 4 5 6 7 8 9 10 समस्त को एक पिला तुम मिसेदब समस्त को मिसेदब तुम देख निश्चित एमर जोगफल आमर केते हम 100 ही हम केते आसान तरीका केते सहज तरीका ये बुझीपार ना नहीं। अच्छा अलटा कहले प्रत्येक वर्ग संख्या 1 रु आरंभ होता क्रमिक अजुग्म संख्या मानकर कौन हम जोगफल जो आम अलटाई कह
ଯେ ପ୍ରତ୍ୟେକ ବର୍ଗ ସଂଖ୍ୟା 1ରୁ ଆରମ୍ଭ ହୋଇଥିବା କ୍ରମିକ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାମାନଙ୍କର ଯୋଗଫଳ କିରେ ଯେଉଁ ବର୍ଗ ସଂଖ୍ୟା ଆମେ କହିଲେ 1 4 9 16 ଇଏ କ'ଣ ହେଉଛି ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାର ଯୋଗଫଳ ନା ଆଉ ଇଏ 1 ପ୍ଲସ୍ 3 ଇଏ 1 ପ୍ଲସ୍ 3 ପ୍ଲସ୍ 5 ଇଏ 1 ପ୍ଲସ୍ 3 ପ୍ଲସ୍ 5 ପ୍ଲସ୍ 7 ହେଉଛି ନା ହେଉନି ତେଣୁ ସେଇଠି ଲେଖା ହେଇଛି। ଯେ ଅଲଟାଇ କହିଲେ ପ୍ରତ୍ୟେକ ବର୍ଗ ସଂଖ୍ୟା 1ରୁ ଆରମ୍ଭ ହୋଇଥିବା କ୍ରମିକ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାମାନଙ୍କର ଯୋଗଫଳକୁ ବୁଝଉଛି। କ୍ଲିଅର ହେଉଛି ଖାତାରେ ସବୁ ଲେଖି ନେଉଥିବ। ବର୍ତ୍ତମାନ ଗଣିତରେ ଅନେକ ସମୟରେ ଯୁକ୍ତି ଓ ତର୍କକୁ କୌଣସି ଶବ୍ଦର ବ୍ୟବହାର ନ କରି ଉପସ୍ଥାପନ କରିହୁଏ। ଏଥିପାଇଁ ଚିତ୍ରିତ ପ୍ରମାଣ ମଧ୍ୟ ତୁମକୁ ଦିଆଯାଇଛି। ବର୍ତ୍ତମାନ ଏଠି କ'ଣ ଲେଖା ଅଛି ଆହୁରି ମଧ୍ୟ ଆମେ କ୍ରମିକ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାକୁ ବିୟୋଗ କରି ଏକ ପୂର୍ଣ୍ଣ ସଂଖ୍ୟା ବର୍ଗ କି ନୁହେଁ ତା ଜାଣିପାରିବା। ଏକ ସଂଖ୍ୟା ପୂର୍ଣ୍ଣ ବର୍ଗ କି ନୁହେଁ ଜାଣିପାରିବା କ'ଣ କରିକି ନା କ୍ରମିକ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାକୁ ବିୟୋଗ କରିକି କ୍ରମିକ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାକୁ ଆମେ କ'ଣ କରିକି ବିୟୋଗ କରିକି ଆମେ ଜାଣିପାରିବା ଏକ ସଂଖ୍ୟା ଆମକୁ ଯେଉଁଟା ଦେଇଛି ସେଇଟା ପୂର୍ଣ୍ଣ ବର୍ଗ ସଂଖ୍ୟା କି ନୁହେଁ। ତେଣୁ କେମିତି ବିୟୋଗ କରିବା ଆସ ଦେଖିବା। ମନେକର ଆମକୁ କହିଛି ଯେ ଆମେ ଜାଣିଛନ୍ତି ସମସ୍ତେ 25 ଗୋଟେ ପୂର୍ଣ୍ଣବର୍ଗ ସଂଖ୍ୟା ସମସ୍ତେ ଜାଣିଛୁ ଆମେ ଜାଣିଛନ୍ତି କିନ୍ତୁ ଏଇ ବିୟୋଗ ମେଥଡ଼ରେ କେମିତି କରିବା ନା ଦେଖ ଆମେ କ'ଣ କରିବା ନା କ୍ରମିକ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାକୁ ମାଇନସ୍ କରିବା। କ୍ରମିକ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାକୁ କ'ଣ କରିବା ମାଇନସ୍ କରିବା। ତେଣୁ ପ୍ରଥମେ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟା ଆସିବ 25ରୁ 1 ଗଲା କେତେ 24 ପୁଣି 24ରୁ ମାଇନସ୍ କରିବା କାହାକୁ 3 କେତେ ରହିଲା 21 ପୁଣି 21ରୁ କାହାକୁ ମାଇନସ୍ କରିବା 5କୁ କେତେ ରହିଲା 16 ପୁଣି 16ରୁ 5କୁ 7କୁ ମାଇନସ୍ କରିବା କେତେ ରହିଲା 9 ପୁଣି 9ରୁ କେତେ ମାଇନସ୍ କରିବା 9ରୁ ମାଇନସ୍ କରିବା ତାପରଟା ଯେ 9 କେତେ ରହୁଛି 0। ଯେତେବେଳେ ତୁମେ ଏଇ 0କୁ ଭେଟିବ ସେତେବେଳେ ତୁମେ ଜାଣିନେବ ତୁମେ ଯେଉଁ ସଂଖ୍ୟା ଷ୍ଟାର୍ଟ କରିଥିଲ ସେଇଟା ଗୋଟେ ପୂର୍ଣ୍ଣବର୍ଗ ସଂଖ୍ୟା। ସେମିତି ଛୁଆ ଆସେ ଦେଖିବା 16 ଗୋଟେ ପୂର୍ଣ୍ଣବର୍ଗ ସଂଖ୍ୟା କି ନାହିଁ। ଏବେ ତୁମେ ନିଜେ ନିଜେ ଭାବ 16 ଗୋଟେ ପୂର୍ଣ୍ଣବର୍ଗ ସଂଖ୍ୟା କି ନାହିଁ। ଆମେ କ'ଣ କରିବା ପ୍ରଥମେ 16ରୁ 1 ମାଇନସ୍ କରିବା କେତେ ହେଉଛି 15। ବର୍ତ୍ତମାନ 15ରୁ କେତେ ମାଇନସ୍ କରିବା 3 କେତେ ରହିଲା 12। ତାପରେ ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ 12ରୁ କେତେ ମାଇନସ୍ କରିଦେବା 5 ରହିଲା କେତେ 7। ବର୍ତ୍ତମାନ 7ରୁ ଆମେ ତାପରେ ଯେଉଁ ଅଯୁଗ୍ମ କ୍ରମିକ ମାଇନସ୍ କରିବା 0 ପାଇଲେ ନା 0। ତେଣୁ ଷ୍ଟାର୍ଟିଂ କରିଥିଲେ 16 ପାଖରୁ। ତେଣୁ 16 ଗୋଟେ ପୂର୍ଣ୍ଣବର୍ଗ ସଂଖ୍ୟା ନା ନୁହେଁ। ତେଣୁ କେତେ ସୁନ୍ଦର କଥା ଦେଖ ସେଥିପାଇଁ ଲେଖା ହେଇଛି ଯେ ସଂଖ୍ୟା 25ରୁ କ୍ରମାଗତ ଭାବରେ 1 3 5 ବିୟୋଗ କରିବା ଫଳରେ ଆମକୁ 0 ଏଠି ମିଳୁଛି। ତେଣୁ ଆମେ କହିପାରିବା ଯେ କ'ଣ ଗୋଟେ କ୍ରମିକ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାମାନଙ୍କୁ ଆମେ ସେଇ ସଂଖ୍ୟାରୁ ବିୟୋଗ କରିକା ଯଦି 0 ଆମେ ପାଇଲେ ଆମେ ତାହେଲେ କହିପାରିବା ଯେ ଏଇଟା ଗୋଟେ ପୂର୍ଣ୍ଣବର୍ଗ ସଂଖ୍ୟା କି ନୁହେଁ। ତୁମେ ସମସ୍ତେ ମଧ୍ୟ ଚେକ୍ କରିପାରିବ ଅଦର ଏକ୍ଜାମ୍ପଲ୍ ନେଇକି। ସେମିତି ହୋମୱାର୍କ ଲେଖିନିଅ। ହୋମୱାର୍କ ମଧ୍ୟ ତୁମେ ଗୋଟେ କରିପାରିବ ଯେ 49 ଗୋଟେ ପୂର୍ଣ୍ଣବର୍ଗ ସଂଖ୍ୟା କେମିତି ଏଇ ବିୟୋଗ ମେଥଡ଼ରେ ମୋତେ କରିକି ଦେଖେଇବ ପୋଷ୍ଟ କରିବ। ଏକ ସଂରଚନା ଆଧାରରେ 36ର ନିର୍ଣ୍ଣୟ କର। ଦେଖ 36ର ସେ ବର୍ଗ କହିଛି ନିର୍ଣ୍ଣୟ କର। ଗୋଟେ ସଂରଚନା ଆଧାରରେ ଆମେ ଯିବା। ଏଠି ଯେଉଁ ଦେଖ 25 ସେ କ'ଣ ଲେଖିଛି ଦେଖ 1 ତାପରେ 3 5 7 9 ପ୍ରଥମ 5ଟି ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାର ଯୋଗଫଳ ଯେ କେତେ ହେବ 5ର ସ୍କୋୟାର। ପ୍ରଥମ 5ଟି ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାର ଯୋଗଫଳ କେତେ ହେବ 5ର ସ୍କୋୟାର। ଏହି ସଂରଚନା ଆଧାରରେ 36ର ବର୍ଗ ନିର୍ଣ୍ଣୟ କର। ଦେଖ 36ର ଆମକୁ ବର୍ଗ କହିଛି ନିର୍ଣ୍ଣୟ କରିତେ। ତେଣୁ ପ୍ରଥମେ ହେଉଛି କ'ଣ ନା 36ର ବର୍ଗ। 36ର ବର୍ଗ ମାନେ ପ୍ରଥମ କେତୋଟି ପ୍ରଥମ 36ଟି ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାର କ'ଣ ଯୋଗଫଳ। ପ୍ରଥମ 36ଟି ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାର ଯୋଗଫଳ କେତେ ହେବ 36ର ସ୍କୋୟାର। ପ୍ରଥମ 10ଟି ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାର ଯୋଗଫଳ 10ର ସ୍କୋୟାର। ବୁଝୁଛ ନା ବୁଝୁଛନ୍ତି। ପ୍ରଥମ 36ଟି ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାର ଯୋଗଫଳ ହେବ 36ର ସ୍କୋୟାର। ତାମାନେ 36ର ସ୍କୋୟାର ହେବା ପାଇଁ ହେଲେ ଆମକୁ କ'ଣ କରତେ ପଡ଼ିବ ପ୍ରଥମ ଯଦି ଆମେ ଦେଖିତେ ପଡ଼ିବ ଯେ କ'ଣ ନା ପ୍ରଥମ 35ଟି ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାର ଯୋଗଫଳ କେତେ ହେବ ନା ସାର୍ 35ର ସ୍କୋୟାର। 35ର ସ୍କୋୟାର ଆମେ ସମସ୍ତେ ଜାଣିଛନ୍ତି ସଟ୍ରିକ୍ସ 5ର ସ୍କୋୟାର 25 3ର ପରବର୍ତ୍ତୀ 4 3 ଚଉହା ହେଲା 1225। ବୁଝୁଛି। ତ ଏଇ 35ତମ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟା କିଏ ମୁଁ ତ ଜାଣିନି। ତାପରେ କିଏ ଆସିବ 35ର ବର୍ଗ ବାହାର କରିସାରିଲା ପରେ
ତା ସହିତ ଯଦି ତାपर ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାଟାକୁ ମୁଁ ମିଶେଇ ଦେବି ତାହେଲେ କେତେ ହେବ? 36ର ବର୍ଗ ଆମେ ପାଇଯିବା। ଗୋଟେ ଭଲ କଥା ନା ନାହିଁ? 36ର ବର୍ଗ ପାଇବା ପାଇଁ ହେଲେ ଆମେ ତ 36ର ବର୍ଗ ଗୁଣିକି ଲେଖିପାରିବା, କିନ୍ତୁ ଏଇ ସଂରଚନା ଆଧାରରେ ଆମେ ଯିବା। ତେଣୁ କ'ଣ କହିଛି ନା ଆମେ ଜାଣିଛୁ ଯେ 1225 ହେଉଛି ପ୍ରଥମ 35ଟି ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାର ଯୋଗଫଳ। 35ର ବର୍ଗ ମାନେ କ'ଣ? ପ୍ରଥମ 35ଟି ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାର ଯୋଗଫଳ। ଆଚ୍ଛା 36 ନମ୍ବର ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟା କିଏ ହେବ? ଏଇଟା ଗୋଟେ ଭଲ କଥା, ଏଇଟା ଗୋଟେ କନସେପ୍ଟ ମନେ ରଖିବେ ଛୁଆ ଯେ 36 ନମ୍ବର ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟା କିଏ ହେବ? ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟା କିଏ ହେବ କହିଲେ ଛୁଆ? 36 ନମ୍ବର ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟା କିଏ ହେବ? ନା ତୁମେ ଗୋଟେ ଛୁଆ, ତୁମକୁ ଏଇଠି ଗୋଟେ ତରିକା କହୁଛି, ତାକୁ ମନେ ରଖିବ। ଆମେ ଜାଣିବା କେମିତି 36ତମ ବା 36 ନମ୍ବର ବା 36ତମ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟା କିଏ, 50ତମ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟା କିଏ, 100ତମ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟା କିଏ, ଆମେ ଜାଣିବା କିପରି? ତା ପାଇଁ ମୁଁ ଗୋଟେ ତୁମକୁ ତରିକା କହୁଛି। କୌଣସି ତରିକା ନା 2n - 1। tn ହେଉଛି ଯେ 2n - 1। ତୁମେ କହ ସାର୍ 2n - 1 ଦେଖ, ଟି ମାନେ ଟର୍ମ ମାନେ ପଦ, ଟି ମାନେ ଟର୍ମ, ତ tnର ସୂତ୍ର ହେଉଛି 2n - 1। ଏକ ବକ୍ସ କରିଦେବ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟା ଜାଣିବା ପାଇଁ ଯେ କେତେତମ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟା ପଦ ସିଏ। ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ ତୁମକୁ କହିମି ଯେ 36ତମ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାଟା ସାର୍ କିଏ? ତୁମେ ପଟ୍ କିନା କହିବ ସାର୍ ଆମକୁ କହିଛନ୍ତି ଯେ ସାର୍ tn ହେଉଛି ଏତିକି, ତେଣୁ n ଜାଗାରେ ମୁଁ ପକାଇଦେମି 36, ତେଣୁ ହେଇଯିବ 2 × 36 - 1 ଯେ 72 - 1 ଯେ କେତେ? 71। ତୁମେ ଲେଖି ଯାଅ, ଦେଖି 71 ନମ୍ବର ପାଖରେ ଯେତେବେଳେ ପହଞ୍ଚିବ ସେ ତୁମର 36ତମ କ'ଣ ହେଉଥିବ? ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟା। ତେଣୁ ଯେତେବେଳେ ମୁଁ 36ତମ ଅଯୁଗ୍ମ 36ର ବର୍ଗ ମାନେ କ'ଣ? 36ତମ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାର ବର୍ଗ। 36ଟା ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାର ସମଷ୍ଟି। ତା ପୂର୍ବରୁ 36 ପୂର୍ବରୁ କିଏ ଅଛି? 35। ତେଣୁ 35ଟା ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାର ସମଷ୍ଟି କେତେ ହେବ? ନା ମୁଁ ତ ତା ତରିକା ଜାଣିଛି, 35ର ସ୍କୋୟାର ପ୍ଲସ୍ 36 ନମ୍ବର ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାଟା କିଏ ବାହାରିଲା? 71। ତେଣୁ ଏବେ ତୁମେ କ'ଣ କର? 1225ରେ 71 ମିଶାଇ ଦିଅ, କେତେ ହେଲା? 6, 9, 12। 1296 ତୁମେ ଦେଖିପାରିବ ଏବଂ 1296 ହିଁ ତୁମର ହେବ 36ର ବର୍ଗ। 36ର ବର୍ଗ ହେବ 1296। ବୁଝି ହେଉଛି? ସେଭଳିଆ ଭାବିଲେ ତୁମକୁ ଯଦି ପଚାରେ n ତମ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟା କିଏ ହେବ? ନା ସାର୍ 2n - 1। ତୁମକୁ ଯଦି ପଚାରେ ଏଇଠି କ୍ୱେଶ୍ଚନ୍ କିଛି ଆମେ କରିଦେବା, ତୁମେ 36ତମ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟା କିପରି ପାଇବ? ଏ ଭାଇ ଏଇ ସୂତ୍ରରୁ ଆମେ ପାଇବା। n ତମ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟା କେତେ ହେବ? ଏ ଭାଇ 2n - 1। କେତେ ସୁନ୍ଦର ପାଠ, ଲକ୍ଷ୍ୟ କର ଟିକେ ଛୁଆ, ବହୁତ ସୁନ୍ଦର ପାଠ ଦେଇଛି ତୁମ ଏଥର। ତେଣୁ ତୁମକୁ ଯଦି ମୁଁ ବର୍ତ୍ତମାନ ପଚାରିମି ଛୁଆ, ତୁମେ ନିଜେ ଖାତାରେ ବି ଟ୍ରାଏ କର। ତୁମକୁ ମୁଁ କହିମି ଛୁଆରେ 40ତମ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟା କିଏ? 40ତମ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟା କିଏ? ତୁମେ କହ ସାର୍ ତାମାନେ ଆମକୁ ପଚାରିଛି t40, 40ତମ ପଦ। ଟି ମାନେ ପଦ ମାନେ ଟର୍ମ, t40। t40 ସୂତ୍ର କ'ଣ ସାର୍? ନା 2n - 1। ତେଣୁ n ଜାଗାରେ ଆମେ କେତେ ପକାଇଦେବା? 2 × 40 - 1। ତାହେଲେ 2n - 1 ମାନେ କେତେ? ନା ଏଇଟା ନିଏ, ଯେଟା କେତେତମ ପଦ ସେ ଆମକୁ କହିଥିବ। ଏଇଟା ହେଉଛି କେତେତମ ପଦ ଜାଣିବା ପାଇଁ। ଯେ ମନେକର 40ତମ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟା କିଏ? ତେଣୁ t40 ହେଉଛି 80ରେ 79। 79 ହେଉଛି ତୁମର କ'ଣ ସେଟା? ନା 40ତମ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟା। ତୁମେ ଦେଖୁନୁ ଏସବୁ କରି ଦେଖିବ, ଏକ ପାଖରେ ଲେଖାଯିବ ସବୁ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାକୁ। ତୁମ 40 ନମ୍ବର ପାଖରେ ଯୋଗ ଭେଟିବ ସେ ହେଉଛି 79। ସେର ମୋ ଛୁଆ ତୁମେ 50ତମ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟା କାଢ଼ିପାରିବ, 60ତମ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟା କାଢ଼ିପାରିବ, 55ତମ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟା କାଢ଼ିପାରିବ। 55ତମ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟା ମାନେ ତୁମ ଲେଖ ସାର୍ t55। t55 ହେବ କେତେ? ନା 55 × 2 - 1। 2n - 1 ନେଇ ସୂତ୍ର, ମାନେ 2 × 55 - 1। କରିପାରିବେ ନା କରିପାରିବେନି? ବହୁତ ସହଜ କଥା ଏବଂ ବହୁତ ଜାଣିବା ବି କଥା, ବହୁତ କାମରେ ଲାଗେ ଜିନିଷ ସବୁ। ତେଣୁ ଏସବୁ ଜିନିଷ ମୁଁ ତୁମକୁ କହିଦେନି, ମନେ ରଖିଲ। ଇଏ 3ଟା କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଆମେ କରିପାରିଲେ ନା କିଛି ଡାଉଟ୍ ରହିଲା? ବୁଝି ହେଉଛି? ପୁରା କ୍ଲିଅର? ଆଚ୍ଛା, ତାପରେ ଆମେ ଆଗକୁ ଯିବା।
ଏଠି କହିଛି କ'ଣ କହିଛି ଏଇଟା ଦେଖିନେବା ଟିକେ। ଏଇଠି ତ ମୁଁ ସେ ଗୋଟେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ କହିଛି ଯେ ଦୁଇଟି କ୍ରମିକ ପୂର୍ଣ୍ଣବର୍ଗ ମଧ୍ୟରେ କେତୋଟି ସଂଖ୍ୟା ଅଛି ଥାଏ ଆସ ଖୋଜିବା। ଏହାର କିଛି ସଂରଚନା ଆମେ ଲକ୍ଷ୍ୟ କରିପାରୁଛ କି? ଆଚ୍ଛା, ଦୁଇଟି କ୍ରମିକ ପୂର୍ଣ୍ଣବର୍ଗ ସଂଖ୍ୟା ସାର୍ କିଏ କିଏ ନା 1 4 9 16 25 36 49 ଏଗୁଡ଼ା ସବୁ କ'ଣ ଦେଖୁଛ? ୟା ଭିତରେ କିଛି ସଂରଚନା ଲକ୍ଷ୍ୟ କରୁଛ ନା? ହଁ, ୟା ଭିତରେ ଗ୍ୟାପ୍ କେତେ ରହୁଛି 3, ୟା ଭିତରେ ଗ୍ୟାପ୍ କେତେ ରହୁଛି 5, ୟା ଭିତରେ ଗ୍ୟାପ୍ କେତେ ରହୁଛି 7, ୟା ଭିତରେ ଗ୍ୟାପ୍ କେତେ ରହୁଛି 9, ୟା ଭିତରେ ଗ୍ୟାପ୍ କେତେ ରହୁଛି 11, ୟା ଭିତରେ ଗ୍ୟାପ୍ କେତେ ରହୁଛି 13। ଗୋଟେ ପାଟର୍ନ ଲକ୍ଷ୍ୟ କରୁଛ ନା ନାହିଁ? ବିଲକୁଲ ସାର୍, ଏସବୁ ଦେଖ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟା ଗୁଡ଼ା ସବୁ ଆସୁଛନ୍ତି। ତେଣୁ ଦୁଇଟି କ୍ରମିକ ପୂର୍ଣ୍ଣବର୍ଗ ସଂଖ୍ୟା ମଧ୍ୟରେ କେତୋଟି ସଂଖ୍ୟା ଥାଏ ଆସ ଖୋଜିବା। ତାଙ୍କ ଭିତରେ କେତୋଟା ଆମର ସଂଖ୍ୟା ରହୁଛି ଆସ ଖୋଜିବା ଏବଂ ତାର କିଛି ସଂରଚନା ଆମେ ଲକ୍ଷ୍ୟ କରିବା। ତେଣୁ କହିଲ ଦୁଇଟି କ୍ରମିକ ପୂର୍ଣ୍ଣବର୍ଗ ସଂଖ୍ୟା ମଧ୍ୟରେ କେତୋଟି ସଂଖ୍ୟା ରହୁଛି? ୟା ଭିତରେ କେତୋଟି ସଂଖ୍ୟା ରହୁଛି? 1 ଆଉ 4 ଭିତରେ 3ଟି, 4 ଆଉ 9 ଭିତରେ କେତୋଟି ରହୁଛି? 5ଟି। କିଏ କିଏ? 5 6 7 8। ୟା ଭିତରେ ରହିଲା କେତୋଟି? 3ଟି। ୟା ଭିତରେ ରହିଲା କେତୋଟି? 4ଟି। ୟା ଭିତରେ ରହିଲା କେତୋଟି? ୟାର ରହିଲା ହେଉଛି ଆମର 3ଟି। ୟା ଭିତରେ ରହିଲା 5ଟି। ୟା ଭିତରେ ରହିଲା 7ଟି। ରହୁଛି ନା ନାହିଁ? ୟା ଭିତରେ ରହିଲା ଆମର 9ଟି। 16 25 17 18 19 20 21 22 23 24 25 9ଟା। ବୁଝ ନା? ଆଚ୍ଛା, ତେଣୁ ଦୁଇଟି କ୍ରମିକ ପୂର୍ଣ୍ଣବର୍ଗ ସଂଖ୍ୟା ମଧ୍ୟରେ କେତୋଟି ସଂଖ୍ୟା ଥାଏ ଆସ ଖୋଜିବା। ତୁମେ ଏହାର କିଛି ସଂରଚନା ଲକ୍ଷ୍ୟ କରୁଛ? ଏଇ ସଂରଚନା ଆମେ ସବୁ ଲକ୍ଷ୍ୟ କରୁଛନ୍ତି। ବୁଝୁଛି ନା ବୁଝିବନି? ନେକ୍ସଟ, 1ରୁ 100 ମଧ୍ୟରେ କେତୋଟି ବର୍ଗ ସଂଖ୍ୟା ଅଛି? 101ରୁ 200 ମଧ୍ୟରେ କେତୋଟି ଅଛି? ତୁମେ ପୂର୍ବରୁ ପୂରଣ କରିଥିବା ବର୍ଗ ଗୁଡ଼ିକ ସାରଣୀ ବ୍ୟବହାର କରି ପ୍ରତ୍ୟେକ 100ର ସମ୍ଭାଗରେ କେତୋଟି ବର୍ଗ ସଂଖ୍ୟା ଅଛି ଏଇଟା ସେ ଲେଖ। 1ରୁ 100 ଭିତରେ କେତୋଟା? 101। ମୁଁ ତୁମକୁ କହିଦେଉଛି 1ରୁ 100 ଯଦି ଆମେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କହିବା, ଏଠି ତ କହିଛି 1ରୁ 100 ମଧ୍ୟରେ, ତାହେଲେ ମଧ୍ୟରେ ମାନେ ଆମେ ନେଇପାରିବା 4 9 16 25 36 49 64 9 9 81 ଏତିକି। ୟାଙ୍କ ଭିତରେ କେତେ ରହିଲେ? 3 6 8ଟା। ଯଦି 1ରୁ 100 ମଧ୍ୟରେ କେତୋଟି ବର୍ଗ ସଂଖ୍ୟା ଅଛି ତୁମେ ଲେଖିବ 8ଟି। କିନ୍ତୁ ଯଦି କହିଥିବ 1ରୁ 100 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ, ତାମାନେ ତୁମେ ଏଇ ଦୁଇଟାକୁ ଇନକ୍ଲୁଡ଼ କରିବ ନା। ଆଉ 1ରୁ ଆରମ୍ଭ କରିକି 100 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପଚାରିଥିବ ଯଦି 150ଟି ବର୍ଗ ସଂଖ୍ୟା ଅଛି ତୁମେ ସେଥିରେ କହିବ 10ଟି, କାରଣ ସେଠି 1 ଆଉ 100କୁ କ'ଣ କରିବ? ଇନକ୍ଲୁଡ଼ କରିବ। ଇନକ୍ଲୁଡ଼ କରିବ ନା ନାହିଁ? ତେଣୁ ଏଠି ଆମେ ଏଠି କରୁଛି 1ରୁ 100। ୟା ଅର୍ଥ ହେଉଛି 1ରୁ 100 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ। ଏଠି 100କୁ ନିଆହେଇଛି, ଦେଖ 101ରୁ ଷ୍ଟାର୍ଟ ହେଇଛି ପୁଣି। ତେଣୁ ଏଠି ଆମର 10ଟି। 101ରୁ 200 ଭିତରେ କେତୋଟି ବର୍ଗ ସଂଖ୍ୟା ଅଛି? କି ଆମେ ଜାଣିଛନ୍ତି 100 ଠାରୁ ବଡ଼ ବର୍ଗ ସଂଖ୍ୟା ଷ୍ଟାର୍ଟିଂ କେଉଁଠି ହେଉଛି? 121, 11ର ସ୍କୋୟାର, 12ର ସ୍କୋୟାର ଯେମିତି 144, 13ର 169, 14ର 196, ତାପରେ ତ 15ର ସ୍କୋୟାର 225। ତେଣୁ ଏଭଳିଆ କେତେଟା ହେଲେ? 4ଟି। ତେଣୁ ଲେଖିପାରିବେ ଏଠି 4ଟି। 201ରୁ 300 ଭିତରେ 201 ଷ୍ଟାର୍ଟିଂଟା କେଉଁଟା? 15 ପାଖରୁ। 15ର ସ୍କୋୟାର 225, ତେଣୁ ଏଇଠୁ ଷ୍ଟାର୍ଟ ହେବ। 16ର ସ୍କୋୟାର 256, 17ର ସ୍କୋୟାର 289, 18ର ସ୍କୋୟାର ତ 324 ପାରି ହେଉଛି। ଆଉ ଏଇ 3 ଜଣ। ସେମିତି ଏକୁ ସବୁ ତୁମେ ଫିଲ୍ଅପ୍ କରିପାରିବ ନା କରିପାରିବନି? 301ରୁ 400 ଭିତରେ କେତୋଟି ଅଛି? ନିଜକୁ 301ରୁ 400 ଭିତରେ ଷ୍ଟାର୍ଟିଂ 300ର କେଉଁଠି? 18ର ସ୍କୋୟାର 324, 19ର ସ୍କୋୟାର 361, 20ର ସ୍କୋୟାର 400। 400ରୁ 500 ଭିତରେ କେତେ ରହୁଛି ଦେଖିନି? ଷ୍ଟାର୍ଟିଂ କେଉଁଠି? 21ର ସ୍କୋୟାର 441, 22ର ସ୍କୋୟାର 484, 23ର ସ୍କୋୟାର 529। ଏଠି ଆମେ ଯଦି ଯିବା କେତେ? 500ର ଷ୍ଟାର୍ଟିଂ ହେଇଯିବ 529, ଯେମିତିକି 23ର ସ୍କୋୟାର
24 स्क्वायर 576 625 पारि हो 601 रु 700 भर जो आम लक्ष्य करिया 625 गोटे आरंभ हम बुझे नहीं तापर 26 स्क्वायर 6 स्क्वायर 36 6 नेला 3 212 दुणे 24 3 27 7 नेला 2 2 स्क्वायर 4 2 6 676 आसी तापर जदि आम देखिया कौन 700 रु 800 भितर 27 स्क्वायर आसो 37 स्क्वायर आ गोटे 28 स्क्वायर 784 ता माने मो कहया कथा होची एठी पळि आसिले हमर केतोटी 100 रु 1 भितर 10टी 101 रु 200 भितर हमर केतोटी आसिले 1 2 3 4 4टी 200 रु 300 भितर आसिले 3टी 300 रु 400 भितर आसिले 2टी 400 रु 500 रु 2टी 500 रु 6 2टी 600 रु 700 भी 2टी 700 रु यदि 800 आम देखिया 700 रु 800 यदि आम देखिया ताने सेठी मध्ये आम पाया केतरी 2टी 700 रु 800 700 रु 800 भितर देखिया केते अछि 37 रु स्क्वायर आम देखिनो एटी केते चेक कर दो 37 रु स्क्वायर 7 स्क्वायर 49 9 रखला 4 214 दुणे 28 4 32 2 नेला 3 2 स्क्वायर 4 3 7 729 गुटे 784 गुटे 28 तेणु यार भी 2टी सेमती 800 रु 900 भितर देखिया 29 रु स्क्वायर आसो आ गोटे 30 रु स्क्वायर आसो यार भी 2टी 900 रु 1000 भितर देखने भी 2टी तेणु तापर ये सब 2टी चलला हमरा नेक्स्ट क्लास रे आमे आलोचना करिया कोन ना पूर्ण वर्ग आ त्रिभुजाकार संख्या मध्य संपर्क पूर्ण वर्ग आ त्रिभुजाकार संख्या भितर कौन संपर्क अच्छी नेक्स्ट क्लास रे आमे आलोचना करिया यदि बुझी पारलो तळे थम्स अप दियो।